वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा, निर्विघ्नं कुरु मे देवा सर्वकार्येषु सर्वदा। तो जैसे कि पता है आप मन ला संगवारी हो, अभी गणेश चतुर्थी आने वाला है, तो मैं आज पहुंचे हूँ श्री राधारमन मूर्ति कला केंद्र, जो कि है ग्राम अरमरी कला मा। और ग्राम अरमरी कला ह गुंडरदेही धमतरी मुख्य मार्ग के बीच में पड़थे संगवारी हो। और यहाँ आप मन ला छोटे से छोटे और बड़े से बड़े गणेश जी की प्रतिमा दिखत होही, जो कि बहुत सुंदर और मनमोहक है। तो आप मन भी जल्दी जल्दी आओ, बुकिंग करो और अपन मनपसंद गणेश जी के प्रतिमा लेके जाओ संगवारी हो। अपन अपन घर बहुत सुंदर सुंदर प्रतिमा बने हुए आप मन वीडियो के माध्यम से देखत हो। तो संगवारी हो, यहाँ के ओनर भैया से बात करथन हमन ह। हमारे यहाँ सभी प्रकार की मूर्तियाँ बनती हैं। हाँ। हमारे यहाँ श्री गणेश जी की, दुर्गा जी की, माँ काली जी की, विश्वकर्मा जी की और सभी प्रकार की आकर्षक मूर्तियाँ हमारे यहाँ बनाई जाती हैं। स्थान बता दो भैया, एड्रेस। हमारा एड्रेस है ग्राम अरमरी कला, बस स्टैंड के सामने। तहसील गुरूर, जिला बालोद, छत्तीसगढ़। तो जरूर आहू संगवारी हो, आप मन एक बार विजिट करहू यहाँ। मिलबो अगले व्लॉग में, तब तक के लिए जय जोहार।